दर्शन होयो और विवाह प्रस्ताव लेन जो जोशी जी जका पंडित जी होता वे कोळू मंड आया और पाबूजी राठौड़ री माता ने प्रस्ताव स्वीकार कीनो। उणे पछी बिना दहेज दिए विवाह करणी बात स्वीकार हुई। आज कठे नी कठे यो पे कोई भी शादी करिया करो तो दहेज लिया करो, तो पाबूजी हूँ अपन प्रेरणा लेणी चाहिए कि उण टेम में भी ये दहेज रे खिलाफ होता। उण टेम में एक कह्या करे कि सज सोढा नारेला आया अमरकोट सूं, मोटा सगपण मेल जट बुरजा ले झालिया। देवळ हेलो देवती दीनी संवरी सोढ, प्रण निभावण आपरो रंग पाबू राठौड़, रंग पाबू राठौड़। मैं अठे री पूरी कवरेज है वा आप साथे शेयर करूँला और म्हारे लारे जको आप पैनोरमा देख रिया हो, इण मायने पाबूजी पैनोरमा, इण मायलो पूरो दृश्य मैं आप साथे शेयर करूँला। पैनोरमा है उणे आगे खड़ो हूँ और ऊपर लिखोड़ो है लोक देवता पाबूजी राठौड़ पैनोरमा है। और जको राजस्थान रा पहला मुख्यमंत्री वसुंधरा राजे रे टेम माय मूर्ति रो भी निर्माण होयो और इण पैनोरमा रो भी निर्माण होयो। इण मायने आप म्हारे लारो जको दृश्य देख रिया हो, बिल्कुल मनमोहक दृश्य है। अठे देख सको कि पुराणी टेम रे माय अफोरा जका लोग होता, किण परिवेश में रहता। मैं कैमरामैन कहना चाहूँ कि इण विजुअल माथे फोकस करे कि आज के आप देख रिया हो, आप पाबूजी री जन्म रे बारे में कि मारवाड़ में राठौड़ राज्य री नींव डालण वाला महापुरुष राव सियाजी और लोक देवता पाबूजी राव सिया और चौथी पीढ़ी रे माय होया। श्री पाबूजी रे पिता रो नाम धांधल जी होतो और राठौड़ा रे माय खांप धांधला री ख्यात रे अनुसार पाबूजी राठौड़ रो जन्म मारवाड़ रे कोळू गांव में होयो और इण ख्यात रे अनुसार इणो जन्म है अप्सरा हूँ होयो तो। और अठे रो जको दृश्य है, ओ पाबूजी राठौड़ रो और पिताजी नाम धांधल जी होतो। इणे अलावा आप देख सको, ओ म्हारे लारे जको दृश्य देख सको, और अठे रा लोग है, मैं अठूं भी बात करन आपने बताऊंला कि ओ जको पाबूजी रे शादी रो जको दृश्य है, इण प्रकार शादी रो दृश्य होतो कि पाबूजी राठौड़ रो विवाह अमरकोट रे राजा सूरजमल सोढा री पुत्री सुपियार देव हुयो तो, और नव दंपति और उण टेम माय कीकर रहता, और उण टेम रो जको संवरी रो दृश्य हो म्हारे लार देख रिया हो, विशेष कर मैं आप साथे शेयर करना चाहूँ। लार जको दृश्य देख रहे हो, आ जकी प्रतिमा देख रिया हो, आ प्रतिमा धांधल जी रे साथे जिण अप्सरा री शादी हुई थी, उण अप्सरा रो फोटो है, यानी कि पाबूजी राठौड़ री जकी माता जी है, उणरो फोटो है। स्वर्ग हूँ आवड़ी अप्सरा है, धांधल जी हूँ विवाह कीनो और या शरत माथे होयो के, पर मारवाड़ में एक चीज कह्या करे के खेंगारो करने घर रे माय आवणो चाहिए। तो खेंगारो किए बिना धांधल जी, जिण टेम रे माय अप्सरा जकी पाबूजी राठौड़ री माता है, जिण माय शिशु रूप पाबूजी ने दूध पिलावता। पाबूजी राठौड़ ने जिण टेम शिशु रूप में दूध पिलावता, उण टेम रे मायने ओ अठे रो दृश्य आप देख सको। मैं ओ आपने यूं दृश्य दिखा रियो हूँ कि मैं लगातार हर धार्मिक स्थल री खोज और पड़ताल करन मैं आपने दिखाऊंगा और दृश्य देख सको। मैं एक चीज आपने बताना चाहूँ कि जिण टेम पाबूजी राठौड़ ने माता जी रे साथे जिण टेम दुग्धपान करता, उण टेम रे माय अचानक धांधल जी बिना खेंगारा किया घर रे माय आयगा और देखियो कि एक सियाणी है, वो बसे ने दूध पिला री है। तो उणरो जको वसन होतो, जको अप्सरा हूँ वसन दीनो तो वसन झूठो पड़ गयो। और इण रूप में जकी सियाणी रूप में जकी अप्सरा दर्शन दीना तो म्हारे लार आप वो दृश्य देख सको। इण बाद रे माय जकी आ अप्सरा होती, आ आपरे जके देवलोक आई थी, जकी परी होती, उठे आपरी पासी गे परी। और इण बारे में जको और भी अठे रो दृश्य है, पाबूजी राठौड़ जको मैं कैमरामैन कहना चाहूँ, थोड़ा फोकस करन बता दे, लोक देवता पाबूजी राठौड़ जो जको वंश वृक्ष देख सको कि राव सिया जी, राव सिया जी रे पछे राव आस्थान जी, राव धूड़ जी, धांधल जी, और ये धांधल जी रा पुत्र वे बूढ़ो जी और पाबू जी, और बूढ़ो जी रा इज बेटा वे झरड़ो जी, जको जिंदराव खींची ने वध कीनो। और भी अठे रो दृश्य देख सको कि पाबूजी राठौड़ रा अनेक लोकगीत है, वे भी अठे और आ पाबूजी राठौड़ री केसर कालमी है, आ म्हारे लार आप विजुअल में देख सको। और देवल सारणी है, उणी गायों री रक्षा रे वसन वास्ते पाबूजी राठौड़ आपरो शादी रा जका फेरा होता, वे छोड़ ने आपरो वसन निभावण वास्ते देवल सारणी री गायों ने बचावण वास्ते युद्ध रे माय जूझ रिया। ओ आप म्हारे लार जको दृश्य देख रिया हो, ओ है शरणागत भील भाइयों रक्षा वास्ते। पाबूजी राठौड़ रो कह्या करे कि पाबूजी राठौड़ यदि एक बार ही भील को याद कर दे तो उणे दर्शन दे दिया करे। तो पाबूजी राठौड़ 36 कौम ने साथ लेन चलिया और उणे अलावा देख सको कि भील जका होता वो एक दिन श्री पाबूजी रे घर सात धोरी भील और सांदा, जके ने आपे को सांदा और डांबा कह्या करो नी, जको सांदा और डांबा, सांदिया, देविया, श्री खाबूजी, प्रेमला, खणमल जी, यानी कि ये सब भील होता, वे उण टाइम पाबूजी राठौड़ ने मिलिया और पाबूजी राठौड़ कांई अठे री भी एक कथा है, मैं थाने, अरे लार जको पैनोरमा रे मांय जको आप दृश्य देख रिया हो, पाबूजी राठौड़ री केसर कालमी रे माथे पाबूजी राठौड़ बैठा और पाए हड़मल देवासी होता, उणांरी प्रतिमा है जकी हमें लागी है। और आप म्हारे लार को देख सको कि लोक मान्यता रे अनुसार, मरु प्रदेश रे मांय आप कह्या करो कि ऊंट किण टेम आया, तो ऊंट पाबूजी रे टेम में आया है। और पहला वीर पुरुष पाबूजी होता और बूढ़ो जी री पुत्री केलम दे रे विवाह रे टेम में पाबूजी ने दहेज रे मांय सांडिया देवण रो वचन दीनो तो, जके ने पे वचन पूरो करण वास्ते पाबूजी उणी टेम कालवी माथे सवार होर और दे दे सूरमे रे राजा रे टोले रे मांय सांडिया लावणे वास्ते प्रस्थान कीनो। और रास्ते रे मांय सात समुद्र पड़ता। अब कह्या करो हात समुद्र, सात समुद्र रस्ते रे मांय पड़ता। और श्री पाबूजी राठौड़ अलौकिक शक्तियां हूँ सातों समुद्र है वो पार कर दिया। और सूमरे रे राजा रे टोले रे मांय पहुंचिया और उठे री सांडियो लेन आ गया और उन्होंने विवाह रे मांय सांडियो भेंट कर आपरे वचन री पालना कीनी। तो दृश्य दिखाऊंगा। आज की उण टेम री मूर्ति है, अठे हड़मल राईका खड़ायो रे पाबूजी राठौड़ खड़ायो, जकी आ सांड देख रिया हो, आ ऊंट देख रिया हो। इणी एक आ कहानी है कि उण टेम रे मांय एक लोक मान्यता है कि पाबूजी राठौड़ बैठा था और सांदा और डेम्बा है, आपरे देश हूँ वो निकाल दिया था। तो उन्होंने एक कह्यो तो कि यदि थाने कोई शरण देला तो शरण पाबूजी राठौड़ देला। तो ये पाबूजी राठौड़ जिण टेम मांय बैठा था आपरी मेड़ी रे मायने, तो उण टेम मांय सांदा और डेम्बा आया और उन्होंने पूछ्यो कि पाबूजी राठौड़ कठे मिलेला। तो पाबूजी राठौड़ उणांरी परीक्षा लेवण वास्ते उन्होंने खुद रो ऊंट दीनो और कह्यो कि सामी मेड़ी है, आप उणांरे घरे जा परा, इने ऊंट ने लेने अठे आप पाबूजी आपने दर्शन देला। तो उण टेम री बात आ है कि सांदा डेम्बा ने ऊंट दीनो तो घणा दिन बहता बहता सांदा डेम्बा ऊंट ने हजम कर लियो। उण टेम रे मांय कह्या करे के दैविक शक्तियां भी होती, तो वे पासा आया जण पाबूजी राठौड़ धके उठे बैठा मेड़ी रे मांय। पाबूजी राठौड़ पूछ्यो, अरे सांदा डेम्बा, मैं थने ऊंट दीनो, ऊंट है कठे? तो वो कह्यो कि ऊंट ने मैं अरोग लियो। तो पाबूजी राठौड़ पासो उणने चमत्कार दिखायो और कह के थे कांई कीनो, ऊंट तो बारे खड़ो है। यानी कि आज की लौकिक कहानी है, आ इण प्रदेश रे मांय आप देख सको। आगे और मैं दिखाणो चाहूँ कि म्हारे लार जको परिदृश्य देख रिया हो, पाबूजी राठौड़ री जिण टेम, मैं कैमरामैन कहणो चाहूँ फोकस करन बतावे, जके आ विजुअल में देख रिया हो, पाबूजी राठौड़ ने जिण टेम अपर कह्या करे मारवाड़ मांय के सगाई रे वास्ते नारियल आया करे, तो पाबूजी राठौड़ रे, हमें हाल फिलहाल पाकिस्तान रे अमरकोट है जगह है, उठूं ओरो रिश्तो आयो तो, और अमरकोट रे बाग रे मांय पाबूजी राठौड़ राजकुमारी सुपियार दे जको रो नाम फूल कंवर भी कहो पे, तो वो भेंट हुई और पाबूजी राठौड़ गुणों और चमत्कार रे मांय प्रभावित हो सुपियार दे उणांरी जीवन साथी रे रूप में प्रस्ताव ने स्वीकार कीनो। राजा श्री सूरजमल री पुत्री प्रसन्न हुई और विवाह प्रस्ताव लेन, जो जोशी जी जका पंडित जी होता वे कोळू मंड आया और पाबूजी राठौड़ री माता ने प्रस्ताव स्वीकार कीनो। उणे पछी बिना दहेज दिए विवाह करणी बात स्वीकार हुई। आज कठी नी कठी पे कोई भी शादी करिया करो तो दहेज लिया करो, तो पाबूजी हूँ अपन प्रेरणा लेणी चाहिए कि उण टेम में भी ये दहेज रे खिलाफ होता। उण टेम में ये कह्या करे कि सज सोढा नारेला आया अमरकोट सूं, मोटा सगपण मेल झट बुरजाले झालिया। पाबूजी राठौड़ रा जका चमत्कार कह सको तो चमत्कार खाली ऊपर राजस्थान रे कोळू मंड रे मांय नी होया। पाबूजी राठौड़ रा चमत्कार है वो पाकिस्तान में अमरकोट है, उठे भी पाबूजी राठौड़ रा चमत्कार होया हो। आ लारे जकी आ प्रतिमा देख रहे हो, आ पाबूजी राठौड़ है। तो पाबूजी राठौड़ सांडिया जके ने ऊंटणिया कह सको, पाछा लेण आवते वक्त रास्ते रे मांय अमरकोट पड़ियो और अमरकोट रे सोढा जका हाल फिलहाल उठे रह्या करे हमीर सिंह जी सोढा वगैरह। तो उण टाइम सोढा रहता और सोढा एक बाग में ऋषि रे श्राप रे कारण सूखा पड़ा था। तो उण टाइम नो सूखो कह्या करे पर अकाल ने, के अकाल पड़ गो तो। उण टाइम बगीचे मांय पाबूजी राठौड़ प्रवेश कीनो और एक चमत्कार घटित होयो और बाग हरो भरो उठ्यो। यानी कि अकाल पड़्यो तो, बिल्कुल सूखो पड़्यो तो, लेकिन पाबूजी रे एक पैर रखणे चमत्कार होणे री वजह उठे हरियाली होगी। फल फूल खिल उठे, बाग रे मांय कोयलों कूकण लागी, चमत्कार री चर्चा हेंग जगह फैलण लागी। आ चर्चा अमरकोट री राजकुमारी सुपियार दे ताईं पहुंची और तो मोरो जको परिवार है वो खुशी हूँ फूले नी समायो। आप म्हारे लार जको दृश्य देख रिया हो, आ अठे री छोटी सी एक कहानी है पाबूजी राठौड़ रे टेम ही के मगरमच्छ ने पेट हूँ हार निकालियो। के पाबूजी राठौड़ री भतीजी होती जकी केलम दे सरोवर रे मांय स्नान करणे वास्ते गळे रो हार है वो तट रे माथे मेलियो और स्नान करणे तट समुद्र रे मांय चली गई। तो एक मगरमच्छ होतो उण हार ने निगल गयो। तो हार निगलने हूँ केलमदे रोती हुई पाबूजी राठौड़ रे खने आई और मगरमच्छ द्वारा हार निगलनी जकी वा कहानी होती वा सुणाई। तो उणे घटना ने सुण पाबूजी राठौड़ तत्काल समुद्र रे तट माथे गया और मगरमच्छ रे पेट हूँ हार निकालने पेट ने सुई और धागे हूँ सीलने पाणी में छोड़ और मगरमच्छ सरपट पाणी में दौड़न लागो और हार केलमदे ने दे दियो। तो ओ भी एक तरीके रो चमत्कार कह सको कि एक मगरमच्छ रे पेट रे मायने हूँ हार निकाल परो पासो उणो पेट सील उणे मगरमच्छ ने जिंदो भी कियो, तो ओ भी एक बड़ो चमत्कार है। एक मिनट पॉज करियो। मैं लगातार पाबूजी राठौड़ रा चमत्कार भी बताया, लेकिन आज जको म्हारे लारो जको परिदृश्य देख रिया हो, दृश्य है पाबूजी राठौड़ री शादी री टेम रो। पाबूजी राठौड़ री जकी शादी है, वा अमरकोट रे माय तय हुई। पाबूजी राठौड़ अठूं ऊँटों माथे बरात ले, सगा संबंधियों ले अमरकोट पहुंच्या। तो अमरकोट घणी जगह दूर होतो, तो बेवता बेवता खासो टेम भी लाग्यो और पाबूजी राठौड़ अमरकोट जिण टेम पहुंच्या, तो अमरकोट रे माय जके सोढा सिरदार होया करे, वो पाबूजी री परीक्षा लेवण वास्ते पाबूजी रे हामे एक एड़ो प्रस्ताव राखियो कि जको पर मारवाड़ में कह्या करे तोरण, तोरण बांधणा। तो पाबूजी राठौड़ जको तोरण होतो, जको दरबार होतो, उणे कंगूरों रे माथे उणरो तोरण बांध दियो। तो पाबूजी राठौड़ देखियो कि यदि तोरण नी मारीजो तो पहला कह्या करता कि बूढ़िया टेम यदि तोरण नी मारीजतो तो उण टेम माय वा शादी है वा संपन्न नी मानता कि तोरण बांधणो बहुत जरूरी है। तो पाबूजी राठौड़ केसर कालमी ने कह्यो कि हे माँ, अब थारो ही सब है। तो माँ उण टेम में एड़ो चमत्कार करे कि केसर कालमी रा जका आगला पग है, ए देख सको है, अमरकोट रे जको राज दरबार है, उणे कंगूरों ने टच करे और पाबूजी राठौड़ एक ही फड़ाक रे मायने कंगूरों ने टच कीना और एक ही फड़ाक रे मायने वो तोरण बांध दियो। तो सब देखने आश्चर्यचकित होगा कि पाबूजी राठौड़ री केसर कालमी री तो कोई होड़ ही नी कर सके। राम राम सा। राम राम, जय जय बाबू। आज कई है कि म्हारे साथे भाई साहब है, यूं पूछोला कि पाबूजी राठौड़ रे टेम रे माय एक संत आयो तो कि पाबूजी राठौड़ जिण टेम अमरकोट पहुंच्या था, उण बारे में कई संत होतो, वो आप सुणाओ। जौन सड़ी जणा। हाँ। जौन जो रवाना होई गए। हाँ। जकी टेम के सजी जानक मंद तुरंग सजे जब घोघ त्रिबोल सतीश बजा भिड़ चंद भातन सात बुला कुगड़ा गुल दारक मेतक तारण जौन भिणी दजता धर धूज पिला जट पिंड धर्यो चक्रान भिड़्यो तुर ज्ञान बेवे असमान तनान सोडान नजीक गले जठे कोयल मोर झंगोर करे जठे 70 धारी पाव धरे। जठे कोयल मोर झंगोर करे जको बाग हरियालो होयो के उठे घोड़ी मतलब उतरी नी। जणा वो शुरुआत में कह्यो भाई सजी जान, जौन सजी भुरजां कमंद, सजी जान कमंद तुरंग सजे जब घोघ त्रिबोल सतीश बजे। भिड़ चंद डे भातन साध भोला गुगड़ा गुल दारक मेतक तारण जौन भिणी जजता। धर धूज पिला जठ पिंड धर्यो चक्रान भिड़्यो तुर ज्ञान बेवे। जठ नींबू मदार मदाख अनार कली जठ कोयल मोर झंगोर करे जठे 70 धारी पाव धरे। उठे घोड़ी काल नीचे उतरी बजे। बांध। ठीक, ऑटो ठीक नी है। ओ म्हारे लार जको दृश्य देख रहे हो, पाबूजी राठौड़ जिण टेम रे माय आपरे फेरा रे माय बैठा था, उण टेम रे माय पाबूजी राठौड़ री घोड़ी बारे खड़ी थी और पाबूजी राठौड़ फेरा है वो चल रिया था, तो उण टेम पाबूजी राठौड़ री घोड़ी है वो हिन हिनावण लागी। तो पाबूजी राठौड़ ने लागो कि कठे न कठे आपरे देश रे माय, परदेश रे माय कोई न कोई विपत्ति आन पड़ी है। उण टेम विपत्ति आ होती कि जिंदराव नाम रो जको खींची होतो, वो देवल सारणी री गायों सुरा ने ले गयो तो। तो पाबूजी राठौड़ ने उण टेम लाग्यो कि घोड़ी हिन हिनाई है, इण मतलब म्हारे परदेश रे माय कोई खतरो आयो है। और देख सको आप लारे अठे लिखोड़ो है कि पाबूजी राठौड़ बरात लेन अमरकोट पहुंच्या तो लारे जिंदराव खींची देवल सारणी री गायों ने घेर लियो। देवल सारणी विलाप करती हुई बूढ़ो जी रे खने गी। तो बूढ़ो जी उणी कोई सहायता नी मिली। जण वा अग्नि यानी कि बाद री समक्ष आ सुपियार दे फूल कंवर रे फेरा हो रिया था। उण टेम रे माय अचानक केसर कालमी हिन हिनावण लागी तो बन्नो तोड़नो प्रयास करने लागी। तो घोड़ी यदि इतरो प्रेम आप मालिक रे वास्ते, माता रे वास्ते राख सके तो इंसान तो राख सके। और पाबूजी राठौड़ उणी टेम कह्या करे के तीन फेरा खाए ने उण टेम खुद रो पल्लो छोड़ और देवल सारणी री गायों ने बसावण वास्ते मारवाड़ वापस अमरकोट हूँ रवाना हो गया। ओ म्हारे लार जको दृश्य देख रहे हो, पाबूजी राठौड़ री शादी रो है, यानी कि वो दृश्य अमरकोट रो है। अमरकोट रे माय जिण टेम पाबूजी राठौड़ रा फेरा हो रिया था, तो उण टेम रे माय देवल सारणी सोहन सिड़ी रो एक कहावत में कह सको कि सोन चिड़ी रे रूप रे माय दर्शन दिया। तो देवल सारणी ने देखने जके केसर काल भी घोड़ी वा हिंद नहीं और पाबूजी राठौड़ ने खतरो होण के भाई अपर मारवाड़ रे क्षेत्र माय कोई खतरो हो रियो है। तो जिन टेम रे माय अठे लिखोड़ो है कि आधी कुंवारी और आधी ब्याई, यानी के पाबूजी राठौड़ तीन फेरा रे माय खुद रो बंधन काट और उनी टेम में सांदा और डेम्बा ने साथे ले और मारवाड़ी तरफ रवाना हो गया कि मने मारो वचन निभाणो है। ओ म्हारे लारे जको दृश्य देख रहे हो, पाबूजी राठौड़ जिन टेम आपरो कटचोड़ो अमरकोट उखाड़ और देवर सारणी री गायों ने बसावण वास्ते, युद्ध भूमि रो दृश्य है और युद्ध भूमि रे माय जिंदराव खींची री सेना और पाबूजी राठौड़ रा वीर सैनिक है वे जिंदराव खींची रे सैनिकों रे साथे युद्ध कर रिया और अठे लिखोड़ो है कि पाबूजी राठौड़ गो रक्षा द्वार से खुद रो बलिदान दे दियो। अठे री भी एक कहानी मैं आप सामने सुणावणो चाहूँ कि जिंदराव खींची पाबूजी राठौड़ रिश्ते रे माय बहनोई लागतो। तो एक माँ रो वचन निभावण वास्ते पहला तो देवल सारणी री गायों रो वचन निभावण वास्ते पाबूजी आप राठौड़ आपरी शादी रो बंधन छोड़ियो और माँ रो वचन निभावण वास्ते खुद रा प्राण न्योछावर कीना और जिंदराव खींची ने जिंदो छोड़ियो। तो पीछे जिंदराव खींची मामा भाटी री फौज लेन पाबूजी री सेना रे माथे हमलो कीनो और दोनों सेना रे माय घमासान युद्ध होयो और इन युद्ध रे माय पाबूजी राठौड़ अपने अच्छा मित्र सांदा और डेम्बा रे साथे वीर गति ने प्राप्त हो गया। तो इन बार कह्या करे कि पाबूजी राठौड़ है जको युद्ध रे माय वीर गति प्राप्त कीनी और माता रे वचन री पालना कीनी, उन्ने कुछ समय रे बाद रे मायने बूढ़ो जी रा बेटा झरडो जी होता, झरडो जी जिंदराव खींची रो वध कीनो, युद्ध रे माय मोने मार गिराया, जणे इज कह्या करे कि पाबू झरडो, पाबू ही करडो।